आवा विचार करथन, ए घर में एक एक झन नहीं, दू दू झन बेटी के जन्म होय, जेकर जन्मोत्सव मनाए जात हे। अइसने त्रेता युग में घला ना, राजा सबर के घर में बेटी सबरी के जन्म होइस। आज तो दुखदाई एके ठन बात के हे, बेटी जब ककरो घर जन्म लेके आथे ना, त आदमी फटाका ला कमसलहा फोड़ही, जा न रे, फोड़ दे नेंग काटे बर, काबर कहे दुनिया ह। अब बेटा के जन्म ला होवन दे, अतेक फटाका फोड़ही के फोड़इया ह नी जाने के ठन ला फोड़िस तेन ला। हैं? या फिर ककरो घर पूछ ले, बेटी के जन्म होथे ना, तो पूछबे, "काय होइस रे भाई, तुम्हर घर बिहनिया में फटाका फूटिस हे?" त बेटी के जन्म हे, तो बतइया के मुंह ना छुछू असन लाम जथे। का, टूरी ताय वो, टूरी से। जानो मानो टूरी ह फेंके डारे के। अब बेटा के जन्म ल होवन दे, अब बेटा के जन्म ल होवन दे, पूरा बड़ कन फटाका फूटिस तुम्हर घर, काय अइस दे, इसी की नहीं। सिंह बार जी बते, बाबू आहे वो, बाबू कथे। मतलब, टूरा नी कहे। अब बेटी ला टूरी कथे डायरेक्ट, टूरी ताय वो, अइसे कहे। जानो मानो बाबू अधरे अधर दाई ददा ला टांग दिहे। बेटी अउ बेटा में कभू अंतर मत समझो। सीता जइसे बेटी के जन्म होथे, तेन ह तीन कुल के उद्धार कर देथे, जनक कुल के, दशरथ कुल के अउ रावण कुल के, तीन कुल के उद्धार कर देस। आज साधारण बेटी के भी जन्म होथे ना, वो दू कुल के उद्धार कर देथे। ये भाव हे आज राजा सबर के घर में घला सबरी के जन्म होइस। राजा सबर हे तेन बढ़िया धूमधाम से माता सबरी के जन्मोत्सव मनाइस। कोई कमी नहीं, जे भी ब्राह्मण आ, सब ला दान देना, जेला जइसन खाना हे खाओ, ओ समय के बात हे। अब सबरी हे तेन धीरे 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 दाई ददा के घर में बाढ़े लगथे। अउ जइसे जइसे बेटी बाढ़थे ना, दाई ददा के टेंशन घला बाढ़थे, मोर बेटी हा बिहाव के लइक होवत जाथे। एक दिन राजा सबर देखिस का, राजा सबर हे तेन देखिस, बेटी सबरी हे तेन सखी सहेली मन के साथ में खेलत रहे। राजा सबर हे तेन देखिस, अउ कथे, "मोर बेटी बिहाव के लइक हो गे हे, मोर बेटी के बिहाव कर दो, अभी मोर कोरा में नहीं अमावत हे।" बात ल रखिस, बात ल रखिस सब जगह, कथे, "मोर बेटी बिहाव के लइक हो गे हे गा, बने घर जिया दामाद खोज देते, मोर बर एके झन तो बेटी हे।" बढ़िया दामाद भी खोजिस, बिहाव के दिन तिथि निश्चित हो गे, अब बिहाव करना हे। बिहाव के प्रक्रिया भी प्रारंभ हो गे। चुलमाटी काली हो गे, आज तेल मायन, आज तेल अउ मायन। काली बारात अवइया हे, रात कन के बेरा हे। सखी सहेली मन हे तेन बढ़िया मंगल गीत गावत हे, अउ मंगल गीत गावत बढ़िया माता सबरी के दोनों हाथ में बढ़िया प्रेम से मेहंदी लगावत हे। माता सबरी घला बड़ा मगन हे। सबरी बड़ा प्रसन्न हे कि मोर बिहाव होवइया हे, मोर घर बसइया हे। एक बात बताओं, ककरो घर बेटी के जन्म होथे अउ बेटी के बिहाव करथे ना, त मैं कई झन ददा के मुंह सुने हंव, बेटी के बिहाव करे तहन का कथे, "चल गा, मोर मुड़ के बोझा उतर गे," कथे। बेटी ह बोझा हे, हाँ? कुछ नहीं कथे भाई, "चल गा, मोर मुड़ के बोझा उतर गे," त मैं कथंव, बेटी बोझा हे। अरे, मैं एके ठन बात कथंव, बेटी 22-23 साल, 24-25 साल तक मइके में रथे, बिचारी के बिहाव करके विदा कर देथन, सब ला त्याग के चले जाथे। लेकिन बेटी बोझा हे त बेटा त घला गधा हे का? ओला तो जीवन भर ढोए ला लगथे ना, हाँ? जीवन भर ढोए लगथे बेटा ला, गधा ला। आज देखो, बेटी बर कहो ना दाई हो, न तो मइके में जगह, न ही ससुरे में जगह। कइसे? बेटी के बिहाव हो गे, बेटी ससुराल जाथे, अउ बेटी जब ससुराल गिस ना, त सब कुछ ला त्याग के गे बिचारी, दाई ला, ददा ला, भाई ला, बहिनी ला, सखी ला, सहेली ला, खेत ला, खार ला, घर ला, द्वार ला, मइके ला अपन बना डरथे। एक दिन अचानक सास ससुर झगरा हो गे, बिहनिया बिहनिया। त काबर इसने झगरा होथे हो, तुमन कटकिट कटकिट कथे ना, त ओकर सास ससुर मन चुप रहा, पर घर ले आए हस तेन ह कथे, मतलब वो घर के सदस्य वो नहीं बने, बिचारी पर घर ले आए। अब तीजा बर मइके गिस, अब मइके गिस ना, त एक दिन अचानक बिहनिया बिहनिया ले ओकर दाई ददा मन झगरा हो गे। अइसे पति पत्नी ला महीना में घांव झगरा होना चाही दाई हो, काबर जानथव? प्रेम ह बाढ़थे, बाहरी के मुठिया वाले झगरा नहीं कहात हंव, अइसने मन मुटाव वाले, है ना? मन मुटाव वाले। त दाई ददा मन ला कहिथे, "बेटी ह, काबर अइसने झगरा होत हो तुमन हव?" अइसे कहिथे, "चुप रह टुरी, सगा बरोबर आए हे तेन ह।" ससुरार के मन का किहिन? पर घर ले आए। मइके के मन का कथे? सगा बरोबर आए। त बिचारी बर ना मइके में जगह अउ नहीं ससुरे में जगह। एक निवेदन कर दंव। अब खैर, टाइम से अगर चालू होतिस कार्यक्रम 6:30, 7 बजे, त सुनइया घला दंदा पटके रतिस। सगा मन ला का हे, खाना हे तहां जाना हे, से हवे। शुरू में त अच्छा भीड़ लगत रहिस, लेकिन कोई बात नहीं, होथे परिस्थिति, हालात अइसने हो जाथे, है ना, है ना, है ना। देखो, बिहाव होए के बाद जेन भी बेटी के ज्यादा सपोर्ट करथे ना, ते मान के चलो बेटी के घर ला बनावत नहीं, बल्कि बेटी के घर ला वो बिगाड़थे। अब आजकल के मातारा मन का करथे जानथव? बेटी कहूँ रिसा के आगे, त ओखर दाई पूछथे, "कइसे आगेस बेटी?" "मैं काला बतांव दाई, हमर सास के मुंह म आगी लग गे हो," कथे। त मैं कथंव, सासे मन के मुंह म आगी लगत होही, अब बहू मन के मुंह म आगी नहीं लगे? हैं? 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 त ओखर दाई का कथे जानथव? "ते सुनथस वो? अरे तोर सास ह एक ठन कथे ना, त ते ह 10 ठन कहे कर," अइसे कथे। हाँ? अब अइसने बेटी ल सिखो के भेजही, तोर सास ह एक ठन कथे, त ते 10 ठन कहे कर, वइसे कहिके, तो घर के झगरा खतम होही का दाई हो? नहीं होय। त का करना हे? एक दृष्टांत बता देथंव। एक घर के बेटी अइसने रिसा के आगे। एक हफ्ता ले रिहिस बेटी ह। माँ बाप बड़ा समझदार, त दाई ददा मन तेन का कथे, "पर घर के धन अस बेटी, हमन थोरे तोर काम आबोन वो, हैं? ससुरारे छ तोर काम आही, चल ए काली बजार ला मान लेथन, तहन तोर बाबू तोला अमराही बेटी," अइसे कहिके। "हव दाई।" अब देख, महतारी बेटी दोनों झन बढ़िया बजार गेन। अब जइसन भी लेना देना हे, लेन देन करिन, बजार के परइन, "चलबो नहीं दाई?" अइसे कथे, त ओकर महतारी का कथे, "रुक बेटी, एक ठन चीज ला भुला गे हों।" अब ताला चाबी वाले दुकान में गे, अतका बड़े ठन चाबी लिस। चाबी लिस, घर आगे दोनों महतारी बेटी। दूसरा दिन बढ़िया झांय झांय रांध डरिन, सांय सांय खा घला डरिन। अब तैयार होगे बेटी ह, बेग ला निकालिस। दाई हे तेन कथे, "रुक बेटी, एक ठन चीज ला जोरे बर भुलावत हों।" चाबी ला लइस अउ चाबी ला ला के ना अपन बेटी ला दिस, कथे, "बेटी, चाबी ला रख ले वो।" "तेला कइसे करहूं दाई?" "मैं जानत हों बेटी, ते जाबे त हम तोर सास अउ लड़ही, अउ जब तोर सास लड़े ल धरही ना, ये चाबी ल अइसे चाब लेबे," किहिस, "बेटी, अउ कुछ मत करबे।" "हव दाई।" बढ़िया अपन महतारी के पाँव परिस। पाँव परना चाही कि नहीं परना चाही? आजकल के जन पाँव नहीं परे, बाप बेटी घला हाथ मिलाथे, महतारी बेटी घला हाथ मिलाथे, ये जमाना आगे हे, पाँव परना चाहिए। अउ मैं तो कथंव, छोटे लइका ला भी संस्कार देना हे बाल्यावस्था से, त प्रणाम करे ला सिखाव सबसे पहिली। अइसन थोरे, प्राइवेट स्कूल में सब घर के लइका पढ़थे, बस आके खड़ा होगे या मैजिक वैन जो भी हे, दाई ददा मन लाद दिस बेग ला, टिफिन ला धरा दिस लइका ला, लइका गाड़ी में बइठ गे, तहन दाई अउ ददा कहाथे, "बेटा, बाय बाय।" टूरा घला हाथ ला हलाथे, "बाय बाय मम्मी पापा।" बिहाव करथे आगे चल के, तहन ओकर बाद में बाय बाय टाटा, दाई ददा हो अलग खाव कथे। संस्कारे वइसने मिले हे। मैं तो कथंव प्रत्येक माँ बाप के फर्ज बनथे, लइका जब स्कूल जाथे ना, तो बिल्कुल कहा, "बेटा चल प्रणाम करके जा, नमन करके जा।" संस्कार एक अलग बनही। आज देखो, बेटी हे तेन बढ़िया प्रणाम करिस, महतारी हृदय से लगा के रो डरथे, माँ के ममता ही अगाध हे। ठीक हे, जा बेटी, जा, जा, बइठे। साइकिल के जमाना रहे, साइकिल में ओखर बाप अमराय ल गिस। 11 बजे के निकले रहे, शाम कन पहुंचे, रात भर ल ओखर ददा हे ते रुकिस, किसान आदमी होत बिहनिया उहां ले निकल गे। बिहनिया उहां ले निकले, घर आ गे। त डोकरी ह एक हफ्ता हो गे लड़े नइ रहय, ओखर मुंह चिलबिल चिलबिल करत रहिस हे। अब जइसे ओखर ददा निकले, तहां डोकरी के लड़े के शुरू हो गे, अउ नाक ल ऊंचा करके गायस रे, तो लाज नइ लगे रे, हम कहो तुंहर गारी तुही मन ला जमे दाई, हमन ला नइ जमे। अब बिचारी सुरता गे, मोर दाई चाबी जोड़े हो कहे हे कि तोर सास जब जब झगरा करे, चाबी ल चाब लेबे बेटी कहिके, वो बैग ले निकालिस, वो चाबी ल अइसे चाब लिस। अब चाबी ल अइसे चाबे हे त मुंह कहां उले? एक 1 घंटा ले लड़िस डोकरी तहां चुप, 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 चुप। दूसरा दिन डोकरी फेर कथे, "रहा तो आज ट्राई करती हूँ," कथे। बिहनिया ले फेर बुड़बुड़ाय शुरू होगे डोकरी के, "कइसे झगरा नइ करस रे, लड़ ना रे, अइसे कर ना रे, हम कहोगे रे, ढम कहोगे रे।" फेर वो चाबी चाब लिस। तीसरा दिन डोकरी हे तेन कथे, "बिल्कुल अब फाइनल हे केस। अब लड़े के शुरू करही तो ओकर अपन हाथ ला मुंह डहर उठे, तोर मुंह तारा लगे का रे, तोर दाई का सिखो भेजे रे, कइसे नइ लड़स रे," अइसे कहिके। तो चाबी चाबे हे ना, ताला लगा के भेजे ओकर दाई ह। 3 दिन ले लड़िस डोकरी ह, तहां का कथे, "टूर कोन ह लड़े दई, ये त मइके ले काय सीखे पढ़े आए हे, त हुंके न भूंके हे," कथे, "कोन ह लड़े?" वो घर के झगरा खतम होइस कि नइ होइस? होगे। अउ दाई अगर सिखा के भेजतिस, तोर सास एक ठन कथे, त ते 10 ठन कह करके के ना, फिर वो घर के झगरा कभू खतम नइ होतिस। आज देखो, सबरी घला बेटी हे, बड़ा प्रेम से राजा सबर हे तेन बेटी सबरी के बिहाव करत हे, बेटी सबरी के बिहाव करत हे। दोनों हाथ में बड़ा प्रेम से मेहंदी लगात हे, सगुन गीत चलत हे। सबरी बड़ा मगन हे, मोर बिहाव होवइया हे। अउ मेहंदी लगवात लगवात सबरी के नजर कामा पड़थे, सुनबो एक भजन के बाद। बोल राजा रामचंद्र की जय।